तो संगवारी मन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मैं पहली बार ब्लॉग बनात हूँ, त तो आवे नहीं संगवारी मन। तो आप मन हमन के ब्लॉग में बने रहू। अउ आप मन ला बताते हुए खुशी मिलत हे कि मोर एक ठा वीडियो ला, ए भुइयां के लालन बेटा ला, आप मन 60,000 से ज़्यादा व्यू के क्रॉसिंग दे चुके हा। तो ओकर लिए दिल से, तहे दिल से धन्यवाद। त अब ब्लॉग बना के स्टार्ट करे हो संगवारी हो, त आप मन ब्लॉग ला भी हमन के वैसे ही मया दुलार दिहा। त अभी हमन जात हन नहाए बर, एकदम ठाड़ बिहन हे, जेला कथे 12 बज गे, 12 बज गे, 12 बज गे। 12 बज। त आप मन जल्दी से जल्दी हमन के ब्लॉग में जुड़ा, अउ हमन ला लाइक, शेयर, कमेंट करा अउ सब्सक्राइब कर दिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आगे ब्लॉग में। सरगुजिहा साड़ी अउ बिलासपुर के बाली। कोन सरग ले उतर के मोर जान ले आए ए मोर पूनम के चांद। कोन सरग ले उतर के मोर जान कहाँ ले आए मोर पूनम के चांद। तोर मोहनी चेहरा मोला मोही डारे वो। तोर मोहनी चेहरा मोला मोही डारे वो। जब तोला देख क्यों रानी प्यार होगे वो, हद से ज्यादा रानी तोले प्यार होगे वो। जब ले हे, तो संगवारी मन, हम डैम पहुंच चुके हन। देख सकत ह डैम ला, मोर पीछे साइड में दिखत होही, एकदम सूखा हवय, पानी तो है नहीं है। हमन तो बुड़न नहीं, हमर माड़ी भर नहीं, चुल्लू भर पानी में डूब मरो, कहावत तो सुने हवा। त आप मन ला हमन मस्ती करबो तुहू ल बताबो, नी करबो तुहू ल बताबो। अभी हमन नाश्ता करबो, हमन खाई के लेके आए हन कुरकुरे उरकुरे, तेल खाबो, तुहू मन ला बताबो भैया तुमन के। संगवारी हो, त इसने कोन मुर्रा अउ मिक्सचर अउ कुरकुरे ल मिला के खाता, कमेंट करके बताहू, देखा हमन खाथन। संगवारी हो, जाड़ के मारे नहात नहीं, सिर्फ पानी ल बटर के देखत हे, वह देख सकत ह। अउ ये ह तो फिर तो जड़ कुड़हच, कभू नहाच नहीं, 3 साल ले देख सकत हो एकर हालत ल देख के, स्कूल ड्रेस ल पहिन के घूमत रहथे। त संगवारी हो, ती पानी ये दे एकदम ठंडा हे, चाय चाय करत हे, लेकिन डर के आगे जीत हे कथे ना, त मैं नहा डरहूँ देख के। हे संगवारी हो, त हमन नहा डारेन एकदम, देख सकत बाल गिल्ला हे, हमन यकीन नहीं करिहा। संगवारी हो, ये टूरा सकत नहीं हे, ला देखा पूरा सब सामान ला फेंक फेंक के लेवत हे भाई। ये देख सकत हो एला, नहाए नहीं हे तो अभी ले। गाइस देखिए, मैं नहा लिया हूँ। संगवारी हो, त छत्तीसगढ़, अब संगवारी हो, त मैं मेरा मोर ब्लॉग ला खत्म करना चाहत हूँ। काबर कि मैं पहली बार बनावत हूँ, त मोला एकर बारे में पता नहीं है। त आप मन ला आशा करत हूँ कि आप मन ला बढ़िया लागिस होही, त लाइक करिहा, फॉलो करिहा।